लो जी मित्रों, स्वराज 744 15 स्पीडा दे विच 4 व्हील ड्राइव। ठीक है जी, रंग भी बाई जमा ही लाल, सिर्फ एक स्टिकरां दा ही फर्क है। ट्रैक्टर बाई ਉਹੀ चीज़ 855 ਜਿਹੜਾ ਪਹਿਲਾਂ ਹੁੰਦਾ था पुराने मॉडल च। ठीक है, इंजन ਇਹਦਾ ਉਹੀ ਆ 3308 सीसी वाला, 3 स्पीड है ਤੇ ਸਾਈਡ ਕਲੱਚ ਆ। ਆ ਦੇਖੋ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਜਿਹਨੇ ਬਾਈ ਮਾੜੇ ਮੋਟੇ ਪੈਸੇ ਸੇਵ ਕਰਨੇ ਆ ਤਾਂ ਅੱਖਾਂ ਮੀਚ ਕੇ ਆਹ ਟਰੈਕਟਰ ਲੈ ਲਓ, ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ, ਉਹੀ ਕੰਮ ਕਰੂਗਾ ਇਹ ਵੀ ਟਰੈਕਟਰ।